और लद्दाख की खबरों की शुरुआत करेंगे अहम खबर के साथ। चेयरमैन फिरोज अहमद खान ने सलमू के इलाके का दौरा किया और government employees quarter community hall का इनॉग्रेशन किया, यानी उद्घाटन किया। इस अवसर पर एग्जीक्यूटिव काउंसलर मुबारक शाह नकवी, EC tourism and Zanskar affairs ER पंचोक ताशी, EC social welfare Syed Mehdi Fazli, deputy commissioner LAHDC Kargil संतोष सुखदेव, RNB, PHE और दीगर अफसरान इस अहम मौके पर मौजूद रहे। मकामी लोगों और PRI के अराकीन ने बुनियादी ढांचे की बरवक्त तकमील पर CEC और ज़िला इंतज़ामिया का शुक्रिया अदा किया। उन्होंने मुख्तलिफ शिकायत भी CEC के सामने रखी। पीने के पानी के मसाइल के बारे में CEC ने यहाँ पर हिदायत जारी की कि इलाकों में सबमर्सिबल पंप्स लगाए जाएं। CEC ने आदम मोहल्ले तक लिंक रोड की तामीराती साइट का भी दौरा किया और जल्द से जल्द इसे मुकम्मल करने की हिदायत दी। रोड है जनाब, इधर से रोड है, इधर से लुम्बू लाना है, लुम्बू से थाजिंग लेना है, लुम्बू मोड़ करके थाजिंग लेना है। जब तक आधा हो गया है जनाब, इधर पता था बोलता है, उसको तक पहुंचा है उधर। बिजली बारे में, बिजली का टेस पोल न कुले कुले खों मरहलावार तरीके का चेंज बची जा रहा यार। हफ्सी का चेंज मैं चेंज कुले कुले दो चेंज बेने चेंज दिया तो लगा था तो कुले चेंज हम बेन छे, डायरेक्ट ट्रांसफार्मर आयो छे, ट्रांसफार्मर हम बड़े छे छे सब हफ्सी हो छे, कुले कुले सब छे चेंज। छाने दरे ngate immediately ngate दरे नस कोने किस तरह एग्जाम इस तरह से ngate फिलहाल को लाइनमैन चीची बड़े भी ngate कोशिश बे दिया ताकि दिया लाइनमैन कम दुख दे। कति ना चीची दरे कैसा को छिमी सो। खबर लद्दाख से है, जहां schooling session government high school Budgam ने एक करियर गाइडेंस और काउंसलिंग प्रोग्राम का आयोजन किया। इस प्रोग्राम में स्पेल्डन शिफा founder and CEO जम्बा इनायत अली, साथ ही साथ sports and culture activist Zaheer अब्बास खान, शेर कश्मीर अवार्डी, NIS और international referee resource person भी मौजूद रहे। मुकर्ररीन ने करियर के मुख्तलिफ ऑप्शंस और मवाक़े के बारे में यहाँ बात की। मुकर्ररीन ने तलबा पर जोर दिया कि वो अपनी सलाहियतों पर तवज्जो दें। स्कूल के हेडमास्टर निसार हुसैन बलखानी और senior teacher, scholar और ऑथर रज़ा अमजद बडगामी ने भी यहाँ अपने ख्यालात का इजहार किया। जो मेरा चाइल्डहुड तो मेरा नाम सल्डोन है और मुझे करगिल में शिफा के नाम से जानते हैं। करगिल में भी और बाहर भी बहुत सारे लोग मुझे शिफा के नाम से जानते हैं। मेरी पैदाइश लेह की है और अभी मेरी शादी यहाँ पे द्रास में हुई है, करगिल में। तो मैं दोनों जगह की हूँ, लेह की भी हूँ, मैं करगिल की हूँ। So first of all, मैं आपका शुक्रिया अदा करना चाहूँगी, specially school members का, हेडमास्टर सर का और आपके सारे स्टाफ का और बॉब सर का भी। सजाद सर को कौन कौन जानते हैं? बॉब सर को जानते हैं? हाँ। They reached out to me and they asked if I can come here and talk to you guys. आपसे आज बात करने का मुझे मौका मिला। उसकी रिज़्क देना उसका, मतलब उसने वादा किया है, सिर्फ एक चीज वादा किया हमसे कि हाँ, आप लोगों को भूखा नहीं मारेगा, रिज़्क आपको मिलेगा। अब आपको, आपका मर्जी है कि आपको किस तरह लेना है रिज़्क। ठीक है, भीख मांग के लेना है, मेहनत करके लेना है, या किस तरह लेना है, ठीक है। तो अब जॉब का, प्रोफेशन का अगर हम बात करें, जैसे अब अभी आप लोगों को कैरियर काउंसलिंग के बारे में हम बात कर रहे हैं, ठीक है। मैंने अपना स्टोरी सुनाया, मैंने पढ़ा क्या, हुआ क्या, कहाँ आके पहुंचा, ठीक है। जब मैंने फिर जर्नलिज्म शुरू किया, करगिल में all India radio में काम करना शुरू किया, फिर मुझे पता चला कि करगिल में, देखो, करगिल में क्या होता है, बहुत सारे ऐसे चीज लेह से खबर है, जहां जल जीवन मिशन के तहत disinfection of water पर एक रोज़ा ट्रेनिंग का खास आयोजन किया गया। ये training public health engineering के फील्ड स्टाफ के लिए आयोजित की गई थी। इसका आयोजन district water and sanitation mission Leh ने PHE Ladakh के इश्तराक से किया था। रिसोर्स पर्सन ने शुरका को पानी के मेयार और उसके असरात समेत मुख्तलिफ मौज़ूआत पर यहाँ ब्रीफिंग दी। Disinfection techniques, methods के बारे में भी यहाँ जानकारी दी गई। साथ ही water quality team Leh ने ब्लीचिंग पाउडर की क्लोरिनाइजेशन और हैंडलिंग के बारे में भी यहां लोगों को खास तौर पर जानकारी दी। क्योंकि हमारे वाटर को हम यूनिवर्सल सॉल्वेंट बोलते हैं, तो जो भी चीज़ वाटर के कांटेक्ट में आता है, ये अपने आप में ले लेता है। और यही नतीजा है कि वाटर हमेशा कंटामिनेटेड होता रहा है। तो हमारे बहुत सारे चांसेस बनते हैं कि हमारे जो water supply system में कभी कंटामिनेशन की चांसेस बनते हैं, तो उसको कैसे डिसइंफेक्ट किया जाए, तो बहुत सारे techniques world wide available है। तो हमारा जो आज का जो सेशन था, वो क्लोरिनेशन के ऊपर था, जो कि जल जीवन मिशन में हम पूरे लद्दाख में हर एक जो मैंडेट है कि हमें साफ़ सुथरा पानी हर घर को पिलाना है, देना है। तो इसलिए हम लोग ये डिसइंफेक्शन का जो प्रोग्राम आज लेह में कर रहे हैं, तो इन फ्यूचर में कारगिल में भी करेंगे। तो in the end हमें जो पानी सप्लाई करना है पीएचईडी डिपार्टमेंट को, वो शुद्ध हो और safe drinking water हो, जो कि पब्लिक के लिए प्रोवाइड किए जानी है। तो सर, आज इनमें कौन कौन से पार्टिसिपेट हैं? इसमें हमारे पीएचई डिवीज़न लेह के फील्ड स्टाफ है, जो कि सेकंड बैच है। हमारे पहले बैच में लगभग 80 फील्ड स्टाफ लोगों ने पार्टिसिपेट किया था। इसमें भी लगभग 80 लोगों ने पार्टिसिपेट करा है। तो आज के दिन इनको क्या क्या पढ़ाया गया था, किस किस टॉपिक को टच किया गया? आज के दिन इनको बेसिकली जो कंटामिनेशन हमारे पानी में पाया जाता है या हो सकता है, उसके बारे में ज्ञान दिया गया। उसके बाद फिर पर्टिकुलरली हमारे जो microbiological contamination sources या हमारे पाइपलाइन या water supply system में हो सकते हैं, उनके बारे में बताया गया है। और थर्डली, उसको हम रेगुलर बेसिस पे कैसे डोज करके या कुछ treatment, disinfectant use करके उसको किल किया जा सकता है, पानी को क्लियर करने के लिए, साफ़ सुथरा बनाने के लिए। एंड थर्डली, और ये हमारे फ्यूचर में किस तरह से मॉनिटरिंग होगा कि आप लोग, हमारे जो डिसइंफेक्टेंट है, वो इफेक्टिवली काम कर रहे हैं कि नहीं, उस बारे में दिया गया है सर। स्किज अंगलिंग इलाके के लोगों ने गाल्डन थ्रिजोर रिनपोचे की जल्द अज जल्द पैदाइश के लिए स्किज अंगलिंग गोम्पा में एक दिन भर की दुआया तकरीब का आयोजन किया। लाइकर एंड स्पितुक मोनेस्ट्री के मोंक्स ने खुसूसी दुआया इज्तिमा की। न्यूज़ 18 लद्दाख के साथ लकी गोम्पा के मोंक ने बताया कि गाल्डन थ्रिजोर रिनपोचे अपने आसमानी ठिकाने के लिए रवाना हो गए हैं और पूरे हिमालय के इलाके में रहने वाले लोग और बौद्ध बिरादरी रिनपोचे के जल्द अज जल्द पुनर्जन्म के लिए खास दुआएं कर रहे हैं। इस दौरान इलाके के लोग रिवायती चिराग जलाकर खास प्रेयर भी कर रहे हैं। ཀ་ས་ཇུ་ལེ། ཏེ་ནེ་ཚང་མ་ཐུར་རྒྱུ་ཟིན་ནོག། ཏེ་ནེ་ཞག་ཁ་ཅིག་གི་སྔོན་ལ་བར་ན་ཏེ་ནེ་ཁྲི་འཛིན་རིན་པོ་ཆེ་ཏེ་ནེ་ཞིང་ང་ཕེབས་སེ་སྟིང་ན་ཏེ་ནེ་ལ་དྭགས་ཡོངས་དང་ཏེ་ནེ་ཧི་མ་ལ་ཡའི་མ་ན་གར་ས་གར་ལ་ཏེ་ནེ་ཁྲི་འཛིན་རིན་པོ་ཆེ་ཏེ་ནེ་ཡང་སྐྱར་ཏེ་ནེ་ཡང་སྲིད་ཕེབས་ཤེས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ནེ་མགྱོགས་པ་མྱུར་བྱོན་ཕེབས་ཤེས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ནེ་ཚང་མ་ལོགས་སེ་ཏེ་ནེ་ཡུལ་གར་ས་གར་དང་ཏེ་ནེ་ལ་དྭགས་དང་ད་ཧི་མ་ལ་ཡའི་ནང་གར་ས་གར་ལ་ཏེ་ནེ་ཡང་སྲིད་ཏེ་ནེ་མྱུར་བྱོན་ཕེབས་ཤེས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་ང་དང་ཆོས་ཞུ་བ་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་དེ་རིང་ཨི་ཀ་ཏེ་ནེ་སྐལ་བཟང་གླིང་པ་ཡུལ་པ་ཏེ་ནེ་འགོ་པ་མེམ་བར་སོགས་པའི་ཏེ་ནེ་ཡུལ་པ་ཚང་མ་ཏེ་ནེ་ལི་ཀིར་དགོན་པའི་དགེ་འདུན་པ་དང་ཏེ་ནེ་སྤི་ཏུག་པ་དགེ་འདུན་ངོ་ནེ་ཞུས་སེ་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་ཏེ་ནེ་ཡང་ང་དང་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་ང་དང་ཆོས་ཞུ་བ་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་མྱུར་བྱོན་གསོལ་འདེབས་ཏེ་ནེ་ང་དང་ཨི་ཀ་བསགས་མཛད་ཅེ་ནོག། ཏེ་དང་ནང་བཞིན་ཏེ་ནེ་དེ་རིང་ཨི་ཀ་ཏེ་ནེ་བླ་མ་མཆོད་པའི་སྒོ་ནེ་ཚོགས་ཕུལ་ལ་མཛད་ཅེ་ནོག། ཏེ་ནེ་དགའ་ལྡན་རིན་པོ་ཆེ་ཁྲི་ཟུར་རིན་པོ་ཆེ་ཡང་སྐྱར་ཏེ་ནེ་ང་དང་ཨི་ཀ་མགྱོགས་པ་ཏེ་ནེ་མྱུར་བྱོན་ཡང་སྲིད་ཕེབས་ཤེས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ནེ་འོ་ཏེ་ཀ་གསོལ་བ་སྨོན་ལམ་བཏབ་སེ་ཏེ་ནེ་ཚང་མ་ཆོས་ཞུ་བ་མཛད་དེ་ནོག། ཀ་ས་ཇུ། དེ་རིང་ཅི་ཅི་ཆོས་ཅིག་མཛད་དེ་ནོག། དེ་རིང་ཏེ་ནེ་ད་ཨི་ཀ་གོ་མ་ད་ང་ཞ་ཨི་ཀ་ཏེ་ནེ་ལི་ཀིར་དགོན་པའི་དགེ་འདུན་ཚང་མ་སྐྱོད་དེ་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་སྨོན་ལམ་ཏེ་ནེ་བྱམས་པ་བཟང་སྤྱོད་བསགས་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ནང་ནང་བཞིན་ཏེ་ནེ་མདང་རྒྱལ་བ་རིན་པོ་ཆེ་ཨི་ཀ་མྱུར་བྱོན་གསོལ་འདེབས་ཅིག་རྩོམ་མ་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ཡོད་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་བསགས་མཛད་ཅེ་ནོག། ཏེ་སྟིང་ནེ་ཏེ་ནེ་བླ་མ་མཆོད་པའི་སྒོ་ནེ་ཏེ་ནེ་ཚོགས་ཕུལ་ལ་མཛད་ཅེ་ནོག། ཀ་ས་དག་ས་ང་ཞ་ཁྲི་ཟུར་རིན་པོ་ཆེ་ཞིང་ང་གཤེགས་པ་ཏེ་མྱུར་བྱོན་ནི་ཕི་ཡ་སྨོན་ལམ་མི་ཕི་ཡ་ལི་ཀིར་དགོན་པའི་བླ་མ་དབུ་ཆོས་ཚང་མ་ཕེབས་སེ་ཏེ་ནེ་ང་ཞ་སྐལ་བཟང་གླིང་ཡུལ་མི་ཚང་མ་རང་རང་ལས་ཅི་ཉན་ཁན་ཅོས་སེ་ཏེ་ནེ་ཁོང་ང་འཚོ་བ་དོན་ཏང་ཕུལ་ལེན་ཅིག། ཁྲི་ཟུར་རིན་པོ་ཆེ་མྱུར་བྱོན་ནི་ཕི་ཡ་གསོལ་འདེབས་ནང་ཆོ་ག་ནང་ཏེ་ཟུག་དག་ས་ཅོ་ཨིན་ནོག། ང་ཞའི་སྐལ་བཟང་གླིང་དགོན་པའི་ནང་། ཆོས་དག་ས་ཅི་ཅི་རིགས་འགྲུལ་ལ་མཛད་དེ་ནོག། ཨི་ཀ་ཅི་ཅི་ཀ་ནི་ཀོ་ཅི་ ད་ ཁོང་ཞིང་ང་ཕེབས་པ་སང་ཏེ་ནེ་ཁོང་གདུལ་ཞིང་དང་སྨོན་ལམ་མི་དབང་ངིས་ང་ཏང་ང་དད་པ་དག་སྣང་ཡུལ་པ་དགོན་པའི་བླ་མ་འུ་ཆོས་ཀུན་ལ་དད་པ་ནང་མཉམ་པོ་གསོལ་འདེབས་ཅོ་ན་ཏེ་ནེ་ང་ཐུགས་སྲས་ཁྲི་རིན་པོ་ཆེ་ཨི་ཀ་ང་ཏི་དད་པ་ཡོད་སྨོན་ལམ་ཡོད་ན་ཏེ་ནེ་ཁོང་མགྱོགས་པ་མྱུར་བྱོན་ཕེབས་སེ་ཏེ་ནེ་འགྲོ་བའི་དོན་མཛད་ཅ་ལ་ལ་དྭགས་ལ་ང་ཏི་ཧི་མ་ཅལ་ལི་རི་རྒྱུད་ལ་གཏམ་བཤད་སི་ཕིའ་ང་ཞ་ཆོས་ཅོས་སེ་ནོག། སྐལ་བཟང་གླིང་ཡུལ་པའི་ཕྱོགས་ན་ད་མཆོད་མེ་ཕུལ་ཅ་ཚོགས་བསོད་ནམས་བསགས་ཅ་ལ་ཚོགས་ཕུལ་ཅ་མཆོད་མེ་ཕུལ་ཅ་ཏེ་ཚང་མ་ང་ཞ་ཡུལ་པའི་ཕྱོགས་ན་ཡུལ་པ་གང་མ་ཕེབས་སེ་ཚང་མ་ཕྱག་ལས་བྱོན་ཡོད། ཏེ་ནེ་བླ་མ་ཚང་མ་གསོལ་འདེབས་ནང་ཆོ་ག་ནང་མྱུར་བྱོན་ནི་གསོལ་འདེབས་ཀུན་གུ་རུ་ཡིད་བཞིན་ནོར་བུ་བསམ་མཁན་ནི་ཏེའོ་སྙིང་ནང་ང་ཞ་བཏོན་ནིན་ཡོད། हिल काउंसिल के चेयरमैन एडवोकेट ताशी ग्यलसन ने अगले साल लद्दाख के मौसम गर्मा के दौरे के दौरान दलाई लामा के शाम के इलाके के दौरे के पेश नज़र साइट की ज़रूरियात का जायज़ा लेने के लिए खिलिस्ती में जेरथंग का दौरा किया। सीईसी ग्यलसन के साथ काउंसलर लोबजैंग शेराब भी मौजूद रहे। दौरे के दौरान एसडीएम खिलिस्ती, एसईआरएनबी लेह, डीएसपी लेह और दीगर ओहदेदारान भी मौजूद रहे। तमाम एचओडीज़ को एक मास्टर प्लान पर अमल करने की हिदायत दी गई। उन्होंने गांव वालों पर जोर दिया कि वो ज़ेर तामीर तरक्कियाती कामों में इंतजामिया की मदद करें। ཀ་ས། ཚང་མའི་སང་གུན་ལ་ད་ངས་ཤམ་ཡུལ་ལྗོངས་སི་མི་མང་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ངས་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞུ་ཡིན། ཏེ་ནེ་ལ་དྭགས་ནང་ཚོགས་སི་དབུ་བཞུགས་སི་ནང་ང་ཏེ་ནེ་རྩ་བའི་བླ་མ་སྐུ་མདུན་ང་ཏང་ཡང་སྐྱར་ད་ལོ་ལ་དྭགས་ལ་ཕེབས་ཤེས་སོང་། ཏེ་སྟིང་ནེ་ཏེ་ནེ་རྩ་བའི་བླ་མ་ཁོ་རང་ཞལ་ནེ་དེ་ཡག་རྡ་རམ་ཤ་ལ་གསུང་བ་མཛད་ཅིག་གི་ང་ལེ་ཡ་ཕེབས་ན་ཏེ་ནེ་ང་ཤམ་མང་མཇལ་ལེན་ཟེར་ཏེ་ཡ་ལེ་སྐྱོད་པ་སང་ངས་བསམ་མ་རག་ཏེ་ནེ་ཡུལ་བདེན་པ་རང་ཤམ་ཡུལ་ལྗོངས་སི་མི་མང་ལྷན་རྒྱས་སི་ཕི་ཡ་མ་བསོད་བདེ་ནང་བསོད་ནམས་ཅན་ནེ་སྤེ་ར་སོང་། ཏེ་ནེ་ད་ཡེ་ལ་དྭགས་སི་མི་མང་སང་ཕི་ཡ་མ་བསོད་བདེ་ཅན་ནེ་སྤེ་ར་སོང་། ཏེ་ནེ་ཁལ་ཙེ་ག་གལ་ཏེ་ད་ལོ་རིན་པོ་ཆེ་སྐུ་མདུན་ཕེབས་སད་ན་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཨི་ཀ་ང་ཏང་ཁལ་ཙེ་ཟེར་ཐང་ཀ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཕོ་བྲང་ངི་གསར་བཞེངས་ཅོ་ཅེས་སི་སྔུན་ལ་འཆར་གཞི་ཨི་ཀ་ཡོད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་མི་མང་སི་ཡང་དག་ས་ཐུགས་བསམ་པོ་ཏེ་ན་འདུག་གི་ཤམ་ཡུལ་ལྗོངས་སི་ནང་ང་། ब्रेक के बाद लद्दाख की खबरों में एक बार फिर से आपका इस्तकबाल करते हैं। Deputy commissioner CEO LAHDC Kargil संतोष सुखदेव और district disaster management authority की हिदायत पर एसडीएम सांकू की निगरानी में आफात समावी से निपटने के लिए सब डिविजनल सतह की disaster management committee के जरिए एक खास मॉक ड्रिल का आयोजन किया गया। इस मौके पर काउंसलर सालसकूट सईद आगा अरबान चीफ गेस्ट रहे। काउंसलर ट्रिस्पोन आगा मुश्तबा, चेयरपर्सन बीडीसी तिसूर आमना बानो, सरपंच, पंच, तलबा और आवाम की बड़ी तादाद यहां पर मौजूद रही। Incharge UTDRF Kargil इंस्पेक्टर इफ्तिखार हुसैन ने अपने ट्रेनर्स और बसीज बकाउल्ला अंजुमन साहब के रजाकारों की टीम के साथ किसी भी नाखुशगवार वाक़े के दौरान आवाम को किस तरह से निपटा जाए, इसकी जानकारी दी। साथ ही इमरजेंसी की सिचुएशन में एहतियाती तदबीर के बारे में भी यहाँ ट्रेनिंग दी गई। प्रोग्राम में तमाम ट्रेनर्स को ट्रॉफियां भी तकसीम की गई। इस मौके पर मेहमान खुसूसी ने सांकू में इस तरह के कैंप आयोजन करने पर जिला इंतजामिया करगिल और एसडीएम सांकू का बेहद शुक्रिया अदा किया। कैसे हम रेस्क्यू कर रहे हैं या fire and emergency वाले भी बता रहे थे कि हम इस आफतों से कैसे हम बच सकते हैं। मैक्सिमम लोग में हमारा मकसद यही है कि लोगों तक सोशलाइज हो कि आग से या इन आफतों से कैसे बचा जाए। और हम क्या करते हैं, मैक्सिमम लोग हम इन चीज़ों में जब भी कोई ऐसा इंसिडेंट या एक्सीडेंट होता है तो हम क्या करते हैं, हड़बड़ाहट में ही हर किसी के जान चले जाते हैं। एक्सीडेंट से ज़्यादा हड़बड़ाहट में चले जाते हैं। फॉर एग्जांपल, कोई पानी में चला जाए तो उसकी खुदावंद आलम ने इस आलम को खल्क करते हुए, इंसान को खल्क करते हुए साथ साथ ही आफात भी साथ है, हमारे जिंदगी का पार्ट है। आज इस आफात से हमें लड़ना है। इस आफात से लड़ने के लिए हमें कितना तैयारी होना चाहिए। जिस तरह से आज एसडीएम साहब ने ये प्रोग्राम जो रखा गया, बहुत बहुत शुक्रिया, क्योंकि एक प्रोग्राम अटेंड करने में बहुत से तैयारी होना पड़ता है, लिहाजा इसने बहुत अच्छा खासा एक प्रोग्राम रखा। लिहाजा हम तेजी ब्लॉक, संकु ब्लॉक, बरसो ब्लॉक, तेसरो ब्लॉक, हमारे यहाँ के लोगों की तरफ से इंशाअल्लाह आपको बहुत बहुत शुक्रिया। ऐसे कैंप होना चाहिए। यानी मुतासिफाना आज मुख्तसर लोग थे यहाँ, बल्कि ज्यादा से ज्यादा लोग पार्टिसिपेट करना चाहिए था इस प्रोग्राम। हिल काउंसिल के चेयरमैन एडवोकेट ताशी ग्यलसन ने खलिस्ते में हालिया बीआरओ लैंड के मामले में साइट का दौरा किया और अपने दौरे के दौरान उनके साथ काउंसलर लोबसांग शेरबा, assistant commissioner revenue Leh, SDM खलिस्ते, DSP headquarter, तहसीलदार खलिस्ते भी मौजूद रहे। सीईसी ने मुतनाज़ा जगह का दौरा करते हुए तमाम तर हालात का जायजा लिया और तमाम मामले को मजीद वाज़ेह किया। उन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए कहा कि मज़कूरा ज़मीन बीआरओ के कब्जे में है। अपोजिशन का निजी पार्टी को ज़मीन अलॉट करने का इल्ज़ाम सरासर गलत है। ཐོབ་སྟེ་སྟིང་ནེ་བིལ་ཀུལ་ང་ཞའི་ས་ཀྱད་ཕི་ལོག་པ་མ་ནེ་བཏང་སྟེ་མེད། ཨོར་ཨི་དག་ས་ཁལ་ཚེ་གི་རེ་ཕེར་སྤེ་ར་ཧན་འགྲོ་ཏེའང་དག་ས་རེ་ཝེ་ནིའུ་རི་ཀོར་ཌི་ནང་ཀུ་ག་པྲུཕ་ཅོ་ནོག་གི་ས་ཀྱད་པོ་གི་རེ་ཕེར་ལ་ག་ཨིན་ཟེར་ཏེ། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ཙོགས་ཤིག་ང་ཞའི་དེ་རིང་ཚུགས་པ་ང་ཏང་ཡུ་ཊི་ཐོབ་སྟེ་སྟིང་ནེ་ཆང་ཆ་མ་བཅུག་ག་གཞན་ངས་དེ་ཡང་ཞུས་པིན། ཡུ་ཊི་ཐོབ་པ་སང་སྔུན་ལའང་ང་ཏང་ཕི་ལོག་པ་ས་ཀྱད་བཏང་སྟེ་འདུག་ཟེར་ཏེ་སོང་བ་ལེ། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ཙོགས་ས་ཀྱད་བཏང་སྟེ་འདུག། ཏེའོ་ཏན་ཏན་ནེ་ནོག། སྔུན་ལ་བཏང་སྟེ་འདུག། ཏེའོ་སུ་ག་དེ་བཏང་སྟེ་ཡོད་ཟེར་ཁན་བོ་ངེ་ཞ་ངེ་ཁ་ལེ་ན་ཚགས་པར་པང་ན་ཏེའོ་གྱུར་མཛད་དགོས་ཤེས་ཟེར་ནོག་ས་མ་རག་ཡ་ལེ། དེ་རིང་ང་ཏང་ལ་དྭགས་སི་གོ་ཆེད་ཀུན་ན་ཏེ་ས་ཀྱད་པོ་རྒྱ་གར་པ་སུའི་བཏང་སྐྱག་ཅི་ཕི་ཡ་བཏང་སྐྱག་ཟེར་ཁན་བོ་གྱུར་མཛད་དགོས་ཤེས་ཟེར་ནོག། དེ་རིང་ངས་ས་མ་རག་མ་སོ་དེ་མེད་ཁན་ནི་སྤེ་ར་འདུག། ཕྱག་གི་ཀའུན་སི་ལར་ས་བེ་ང་ཏང་མ་སྤེ་ར་ཆེན་མོ་མང་པོ་སལ་འདུག། ཁོང་ཚེ་མ་ན་ལེ། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ཙོགས་ཞལ་ཏ་མ་ནེ་ཁོང་ནེ་ཅི་ཐོབ་ང་ཏང་ཁེ་ན་ཡོང་ཁན་ཞལ་ཏ་ཁོང་ནེ་མོལ་འདུག། སྐྱོད་པ་སང་ཨི་ས་ཀྱད་ཀུན་ནི་ཀ་ཁོང་ནེ་ཏེ་ཙོགས་ཟེར་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་མཛད། ངས་ས་མ་རག་2000ས་དེ་ནང་ཀུ་ག་ཕི་ལོག་པ་བཏང་ཁན་ནི་ས་ཀྱད་པོ་ངེ་རང་ཀོན་སི་ཊི་ཅུ་ཨེན་སི་ནང་ནེ་བཏང་སྟེ་འདུག། ཏེ་བོའི་སྐོར་ལ་ངེ་རང་བརྟག་དཔྱད་མཛད་པིན་ན། དེ་རིང་ཏེའོ་ཅི་ཕི་ཡ་རྒྱ་གར་པ་བཏང་སྤིན་ཟེར་ཏེ་ངེ་རང་དྲི་བ་མཛད་པིན་ན། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ཙོགས་ང་ཏང་སྤེ་ར་མ་མང་པོ་ཞིག་ཡོད་དེ་ནོག། འོ་དེ་རིང་ཏེ་ནང་ནེ་ཡང་ཨི་ཉི་མ་དཀར་པོའི་ནང་ཀུ་ག་མ་ནེ་ཞལ་ནེ་རྫུན་མོལ་ཏེ་ལ་དྭགས་སི་མི་མང་ལ་མགོ་སྐོར་ཨིན་ཟེར་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་མཛད་ན་ངས་ས་མ་རག་བདེན་པ་རང་མ་སོ་དེ་མེད་ཁན་ནི་ནོག། འོ་མ་བསམ་པ་ཆུང་ངུན་བཏང་སྟེ་ནོག་ས་མ་རག་ཡ་ལེ། དེ་རིང་ལ་དྭགས་སི་མི་མང་ལ་ཨི་ཟུག་གི་མགོ་སྐོར་ཅེས་མེད་ད་ནོག། ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། ཅིག་ག་སང་ཅིག་ག་ང་ཏང་མཁས་པ་ནང་སིལ་ཁན་འཇོན་ཁན་ཡོད་དེ་ནོག། ཏེ་འོང་ན་ཨི་ཙོགས་ལ་ཉི་མ་དཀར་པོའི་ནང་ང་ངེ་ཞའི་རྫུན་བཏང་སྟེ་ཞལ་ནེ་རྫུན་མོལ་ཏེ་ང་ཏང་ཨི་ནང་ང་མགོ་སྐོར་ཨིན་ཟེར་ཏེ་མི་མང་སུ་ན་འཇིགས་སྣང་སྐྱེ་བཅུག་ཨིན། འོ་ངེ་ཞའི་པོ་ལི་ཊི་ཀལ་མུ་དཱ་ཞིག་ངེ་ཞའི་ཀའོ་ཞིག་ནེ་རེ་ཊིབ་ཞིག་དེ་རིང་ལ་དྭགས་ལ་སྲུལ་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་མཛད་ད་ཏེའོ་ལེ་ཇི་ཊི་མེཊ་ཅོ་ཨིན་ཟེར་རད་ན་ངས་ས་མ་རག་ཏེའོ་བདེན་པ་རང་སོ་དེ་མེད་ཁན་ནི་སྤེ་ར་ནོག། འོ་ཏེ་ཙོགས་ལ་མགོ་སྐོར་ཏེ་ངེ་ཞའི་པོ་ལི་ཊི་ཀལ་ཌི་མཱནཌ་གུན་ལེ་ཇི་ཊི་མེཊ་ཆ་ཅེས་མ་ནོག་ས་མ་རག་ཡ་ལེ། སྐྱོད་པ་སང་དེ་རིང་ངེ་ཞའང་མི་ཌི་ཡ་པ་ཨ་ཀ་ད་རེ་སྐྱོད་ད་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ཀ་ང་ཏང་ཡུལ་ལི་འགོ་པ་ཀའུན་སི་ལར་སི་SDM ACR ཏེ་སིལ་དར་གི་རེ་ཕེ་ང་ཏང་CO ཀོ་མཱན་ཌར་བོ་ང་ཏང་ཏེ་ན་ཙོགས་ལ་ཡང་ང་ཏང་ཡུལ་ལི་མི་མང་མ་མང་པོ་ཞིག་ང་ཏང་ད་རེ་ཡ་ཀ་བཞུགས་ཏེ་ཡོད་པིན། ངེ་ཞ་རང་མདུན་ལ་ཅི་ཚང་མ་ཕྱི་གསལ་ནང་གསལ་ང་ཏང་ཏེ་ཀ་ཞལ་ཏ་སྐྱོད་དེ་ནོག། ས་ཀྱད་དེ་པོ་ཟི་ཤན་བོ་ཅི་འདུག་ཟེར་ཁན་བོ་ས་ཀྱད་པོ་སུའི་ནོག་ཟེར་ཁན་བོ་རྒྱ་གར་པ་བཏང་སྟེ་འདུག་ག་ཟེར་ཁན་བོའང་ངེ་རང་འོ་ན་རྒྱུས་སོང་སྟེ་ནོག་གི་རྒྱ་གར་པ་མ་བཏང་འདུག་ཟེར་ཏེ་འགོ་པའང་མོལ་ལ་མཛད། ཡང་ཡུལ་པའི་འགོ་ཁྲིད་གུན་ནི་ཏེའོ་མོལ་ལ་མཛད། ང་ཞ་ཉོག་ཏ་ཨི་བོ་མན་པིན་ཨི་ཙོགས་སྤེ་ར་ཞིག་ང་ཞ་མ་ནེ་རྒྱུས་མེད་ཟེར་ཏེ་ཁོང་ནེ་མོལ་ལ་མཛད། ཡུ་སི་རིབ་ང་ཞ་ཏེའོ་ཟེར་ཏེ་པིན་ལོ་ཁོང་ནེ་ཡུལ་པའི་ཐོག་ནེ་གི་ཨི་བོ་ཁེ་ཏེ་ན་གི་རེ་ཕ་43ཀ་ནལ་བཏང་སྟེ་འདུག། མ་ཁོང་ནེ་པོ་ཟི་ཤན་ནི་ནང་ཀུ་ག་43སང་མང་འདུག། ཏེའོ་ང་ཞ་ཌི་མར་ཀེ་ཤན་ཅོས་ཏེ་ཏོང་ཟེར་ཁན་བོ་ཁོང་ནེ་ཟེར་ཅེས་མ་ནེ་ཨི་བ་ནི་ཡ་ཀེན་ཊིན་བོ་རྒྱ་གར་པ་རྩིགས་ཏེ་འདུག། རྒྱ་གར་པ་ཨི་ཀ་རྩིགས་ཏེ་རྒྱ་གར་པ་ཨི་བོ་བཏང་སྟེ་འདུག་ཟེར་ཁན་ནི་སྤེ་ར་ཁོང་ནེ་ཅང་མེད་པིན་ཟེར་ཏེ་ཁོང་ནེ་ཨ་ཀ་ཞིབ་གསལ་མོལ་ལ་མཛད། སྐྱོད་པ་སང་ངས་ས་མ་རག་པ་ཏེ་ནེ་ཡང་ཨི་ཙམ་མགོ་སྐོར་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་པོ་སལ་ལད་ན་ཏེ་ནང་ནེ་ཡང་ང་ཏང་མ་ནེ་རྩ་ཅན་ལི་ཌར་གུན་ནི་ཡོང་ཅེས་མ་ལ་ལེ་ཀ་འོ་ན་དེ་རིང་ང་ཏང་ལ་དྭགས་སི་ཕྱིན་ཆད་ལ་དྭགས་སྐྱོབ་ཤེས་སི་རེ་བ་བོར་རད་ཀ་འོ་ནེ་ཀ་ནེ་མང་པོ་བོར་ར་ནོག་པ། ད་ཏེ་ཙོགས་གུན་ནི་ཡང་ཞལ་ནེ་རྫུན་མོལ་ཏེ་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་མི་མང་ལ་འཇིགས་སྣང་སྐྱེ་བཅུག་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་མཛད་ད་ན་ཏེ་ནེ་ངས་ས་མ་རག་བདེན་པའི་སོ་དེ་མེད་ཁན་ནི་སྤེ་ར་སོང་སྟེ་ནོག། འོ་ཏེ་ནེ་ཨི་ཟུག་ཞིག་ག་ངས་ས་མ་རག་ལ་དྭགས་ལ་ངེ་ཞའི་སྲུང་སྐྱོབ་ཁྱོང་ཟེར་རད་ན་ཏེའོ་ངས་ས་མ་རག་ཐོབ་ཅེས་མ་ནོག་ས་མ་རག་ཡ་ལེ། ཏེ་ཙོགས་ལ་ངེ་ཞའི་མགོ་སྐོར་ཏེ་ཨི་བོའི་ནང་ཀུ་བདེན་པའི་ཅི་སྤེ་ར་ཡོད་ཀ་ཟུག་གི་ཅི་ཅོ་ཅེས་ཨིན། ཡོང་ཅེས་ཅན་ནི་དུས་གུན་ནི་ནང་ང་ཨི་ས་ཀྱད་གུན་ཀ་ཟུག་གི་སྐྱོབས་ཏེ་བོར་ཅེས་ཨིན། ཏེ་ཙོགས་གུན་ནི་ཕི་ཡ་ཀ་ཟུག་གི་བརྩོན་འགྲུས་མཛད་དགོས་ཤེས་པོ་ངས་དུས་རྒྱུན་ཞུས་པིན། ཚང་མ་འདུག་སྟེ་ཞལ་ཏ་བདེ་མོ་རིག་སལ་དགོས་ཤེས་ཨིན་ནོག་ཟེར་ཏེ། ཨི་ཙོགས་ལ་དོན་དག་མེད་ཁན་ནི་སྤེ་ར་གཅིག་ནང་གཅིག་ག་ཉེས་འགལ་དག་གི་ནང་ང་དང་ལ་དྭགས་པོ་ཤིག་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་ཅོ་ན་རང་ང་ཕན་ཐོགས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ནེ་ངས་བསམ་མ་རག་ཨི་ཚང་མ་མ་དོ་ད་ནོག། སྐྱོད་པ་སང་ངས་ཡང་སྐྱར་ཏེ་ནང་ཞུན། དེ་རིང་ནེ་ཕར་ལ་ཨི་ཁལ་ཙེ་ག་རེ་ཕེ་ས་ཀྱད་པོ་རྙོག་དྲ་བོ་དེ་རིང་ཞིབ་གསལ་གསལ་པོ་སོང་སྟེ་ནོག། འོར་སུ་ཀ་མི་མང་ལ་ཐེ་ཚོམ་ཡོད་ད་ན་རེ་བི་ནིའུ་ཌི་པཱརޓ་མེནཊ་ནི་ཀ་ནེ་ཤུ་གུན་ཚང་མའི་སང་གུན་ལ་ཨེག་སེས་ཅོ་དགོས་ཤེས་ཨིན་ནོག། ངས་བསམ་མ་རག་མ་སིལ་ཁན་མཁས་པ་ཨིན་ཟེར་དུག། གཞན་ང་དང་ས་སྤོ་ལེ་ཀའུན་སི་ལར་སབ་དང་ཁོང་ནེ་པྲེས་ཀོན་ཕ་རེནས་ཅོ་རུག། ཡང་ཀའུན་སི་ལར་སབ་ཏེ་ན་ཙོགས་ལ་ང་དང་ཨ་པར་ལེ་ཀའུན་སི་ལར་སབ་ཏེ་ན་ཙོགས་ལ་ང་དང་སྐྱུར་བུ་ཅན་ནི་ཀའུན་སི་ལར་སབ་ཚང་མ་སིལ་ཁན་ཨིན། ང་ཞ་མཁས་པ་ཨིན་ཟེར་ཏེ་ཞུ་རུག། སྐྱོད་པ་སང་ངས་དུས་རྒྱུན་ཞུ་ཡད་གོ་མའི་ཧྲི་དི་ཀོམ་པའུནཌ་སྤོས་ཏེ་ནོག། དེ་རིང་གོ་མའི་ཧྲི་དི་ཀོམ་པའུནཌ་ལག་མོ་ན་ཉམ་པོ་སྤོ་ན་ངས་ཞལ་ཏ་ལག་མོ་ན་ཉམ་པོ་མོལ་ན་བདེན་པ་མི་མང་ལ་གོབས་མ་སྐོར་ར། ཨ་སི་ལི་སྤེ་ར་དྲང་པོ་ནི་ཀ་ངས་ཀོན་སི་ཊྲག་ཊིབ་ཀྲི་ཊི་སི་ཛམ་ཅོ་ན་ཧྲིད་པོ་གོ་ཁྱེར་ན་ངས་ཀ་རི་ཡར་བུན་རྒྱལ་ལ་ལུས་ཤེས་ཟེར་ནོག། སྐྱོད་པ་སང་དེ་རིང་ཅི་ཚང་མ་ངས་རང་ངི་ཝེས་ཊེཌ་ཨིན་ཊ་རེསཊ་སི་ཕི་ཡ་གོབས་སྐོར་ཨིན་ཟེར་ན་ཏེ་བོ་མ་དོ་ད་ནོག། འོར་ངས་བདེན་པ་རང་དེ་རིང་སིལ་ཁན་ཨིན་པིན་ན་ཚང་མའི་སང་གུན་ལ་ཨེས་ཌི་ཨེམ་ཨེ་ཀ་ནེ་རེ་བི་ནིའུ་རི་ཀོཌ་པོ་ཨེགས་ཊྲེཀ་ཅོ་ཆོག་པ་ལེ། ངས་ས་ཀྱད་དེ་ཤུ་གུ་ཨེགས་ཊྲེཀ་ཅོ་ཅིག་ངས་རྒྱུས་ཆ་ཀྱག་ཨི་ས་ཀྱད་པོ་ཕི་ལོག་པ་བཏང་སྟེ་དུག་ག་མི་རུག་ཟེར་ཏེ། ངས་རེ་བི་ནིའུ་རི་ཀོཌ་པོའང་ཨེགས་ཊྲེཀ་མ་ཅོ་ཨ། ཏེ་སིལ་དར་ལ་སྤེ་ར་མ་སལ་ལ། ཨེས་ཌི་ཨེམ་ཨ་སྤེ་ར་མ་སལ་ལ། ཁ་ཏང་ངས་ཨ་ཀ་ས་ཀྱད་ཅིག་ག་སོང་སྟེ་མི་ཞིག་གི་སྤེ་ར་ཟེར་ཁན་ཞིག་ག་ལྡན་ཤེས་ཏེ་ངས་ཏེ་ཀ་ནེ་པྲེས་ཀོན་ཕ་རེནས་བཏང་ང་བིང་ངད་ན་ངས་བསམ་མ་རག་མ་སོ་དེ་མེད་ཁན་ནི་སྤེ་ར་སོང་སྟེ་ནོག་བསམ་མ་རག་ཡ་ལེ། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ཙོགས་ངས་ཁ་ལེ་ན་ང་ཨི་ཟུག་ངས་ཕྱག་ལས་མཛད་དགོས་ཤེས་མ་ནོག། གཞན་མི་ཌི་ཡ་པ་ལྷན་རྒྱས་ལ་ངས་ཏེ་ན་ཞུ་བ་ཨིན། LBA Youth Wing General Secretary, LBA Youth Wing के Vice President Stanzin and Youth Wing Member Jigmit Rabtan ने LBA Youth Office में प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया। Jigmit Rabtan, LBA Youth Wing General Secretary ने press conference में कहा कि लोसर के तीसरे दिन म्यूजिक कंसर्ट को मुअत्तल करने का ऐलान किया। उन्होंने कहा, इस साल उन्होंने हाल ही में गैटसन त्रेजोर रिनपोचे के इंतकाल के पेश नज़र ये मुअत्तली की तजवीज़ पेश की है। उन्होंने लोगों से अपील की कि वो गैटसन त्रेजोर रिनपोचे के दोबारा जन्म लेने के लिए मक्खन के चिराग रोशन करें और रिनपोचे की जल्द अज जल्द पैदाइश के लिए दुआ करने की भी दरख्वास्त करें। सभी लद्दाख वासियों को लोसर की हार्दिक शुभकामनाएं और लद्दाख Buddhist association youth wing की ओर से आज एक प्रेस कॉन्फ्रेंस आप लोगों के लिए हमने बुलाया है, क्योंकि हम सबको पता है कि पिछले 2-3 सालों में कोविड की वजह से वैसे भी हमने लोसर एक त्यौहार के रूप में एक नहीं मनाया है। और इस साल एक हमारे गुरुजी स्याब्जे त्रेजोर सारज़ रिनपोछे जिनका देहांत हुआ है, उनके वजह से उनको श्रद्धांजलि देने का जो हम एक डिसीजन लिया है लद्दाख बुद्धिस्ट एसोसिएशन और लद्दाख Buddhist association youth wing की ओर से, जो लोसर के जो तीसरे दिन सेसपा सुम जो होता है, वो हर साल यहाँ पर एक बड़ा एक कॉन्सर्ट होता है मार्केट में, बड़ा एक धूमधाम से हम मनाए जाते हैं हर साल। तो इस साल हम सब ने एक डिसीजन लिया है कि इस साल हम लोसर, जो कि एक सिर्फ एक सिंबॉलिक तरीके से हम मनाएंगे, नाच गाना हम नहीं करेंगे यहाँ इस लोसर के सेसपा सुम जो हम LBA youth wing जो ऑर्गेनाइज करते हैं। तो इसी की वजह से हमने ये प्रेस कॉन्फ्रेंस बुलाया है कि लोसर जो है सेसपा सुम हम जो एक बड़े जो है बड़े स्केल में होता है, वो आज इस साल हम नहीं करेंगे।